42 डिग्री के झुलसा दे वाला गर्मी, चारों मुड़ा आगी अउ ऊपर ले बरसत सूरज के तपिस। अइसन हालत म जिहां आदमी कुछ मिनट खड़े नइ रह सके, उहें एक साध्वी 3 घंटा तक आगी के बीच अडिग बइठे हवय। आखिर का हवय ये तपस्या के रहस्य? का ये सिर्फ आस्था हे या फिर आत्मबल के अद्भुत शक्ति? देखव हमर खास रिपोर्ट म। एकर हरकत से मोला बहुत अजीब लागे। बचपन से इनकी तपस्या लगती रहती है। ये पंचधूनी तपस्या है। आगी के घेरा म साधना, त्रिवेणी के तपस्या बनिस आस्था के रहस्य। आस्था, तप अउ रहस्य एक संग आप मन ला नजर आथे। चारों ओर आगी, ऊपर ले तपत सूरज के किरण अउ ए सबके बीच बिना डरे, बिना हिले डुले साधना म लीन हवय 28 बछर के माँ त्रिवेणी नंदगिरी। ये माँ त्रिवेणी नंदगिरी है और ये शुरू से ऐसे बचपन से इनकी तपस्या लगती रहती है। कभी 9 दिन का, 11 दिन का, कभी 108 दिन का, ऐसे तपस्याएं करते रहते हैं। धमतरी के कर्मा चौक के पास गोकुल वाटिका परिसर म 5 जून ले पंचधुनी आगी तपस्या चलत हवय। रोज दुपहरिया 12 बजे ले 3 बजे तक, जब तापमान 42 डिग्री के पार पहुंच जाथे, तब माँ त्रिवेणी आगी के धुनी मन के बीच बइठ के कठोर तप करथे। सनातन परंपरा म पंचधुनी तपस्या ला सबले कठिन साधना मन म एक माने जाथे। चारों दिशा म जलत आगी अउ ऊपर ले बरसत सूरज के ताप, ए पांचों आगी के बीच साधक अपन मन अउ शरीर ऊपर नियंत्रण के परीक्षा देथे। ये पंचधूनी तपस्या है, 5 दिन तक रहेगा, 12 बजे से 3 बजे तक। इनकी धूनी की तैयारी है, तो छेना खंडा से 5 दिन तक कंटिन्यू जलेगा और 12 से 3 रहेगा और मौन साधना है। श्रद्धालु मन के कहिना हवय कि माँ त्रिवेणी कई घंटा तक बिना पानी अउ अन्न ग्रहण करके तपस्या करत हे। भभूत ले ढके शरीर अउ एकदम स्थिर मुद्रा देख के लोगन मन अचंभित हो जाथे। यही कारण हवय कि धमतरी के संगे संग दूर दूर के इलाका अउ महाराष्ट्र ले घलो श्रद्धालु मन इहां पहुंचत हवय। परिवार वाले मन बताथे कि बचपन लेच त्रिवेणी के मन आध्यात्मिकता म रमे रहिस। धीरे धीरे जप, ध्यान अउ साधना के रद्दा अपनावत आज वो ह सिद्ध साध्वी के रूप म पहिचान बनाए हवय। पांचवी पढ़े ल जात रही तब से। कैसे जानकारी लगी? जानकारी मोला पहली एकर हरकत से मोला बहुत अजीब लागे कि काबर ऐसे करथे। पहली ठीक रहिस हे, अब का होगे कि महूँ ह अइसने कोई कोई ल पूछेंव, जानकारी लेंव कि काबर ऐसे बोल करथे। रात में उठ के इहाँ जाना, उहाँ जाना, चिड़िया का आवाज, कौआ का आवाज, सबके आवाज कैसे पहचान लेथे, कैसे अनुभव करथे, ऐसे कहि के मोला बहुत दुख होइस, मोला तकलीफ भी होइस बहुत। इहाँ उहाँ गेंव मैं, तब मोला माँ साक्षात ओकरे शरीर में आके बोली, "ते दुनिया दुनिया चल दे, मोर कोई पार नहीं पा सके, मोर ले बड़े कोई दुनिया में है नहीं, मैं जग कल्याण के लिए आ हूँ, धरा में कल्याण के लिए ही पैदा हूँ।" ये सिर्फ आगी के बीच बइठे के कहानी नहीं है, बल्कि आत्मबल, विश्वास अउ आस्था के वो शक्ति के मिसाल हवय, जउन आज हजारों लोगन ला अपन ओर खींचत हवय। धमतरी ले दीपक साहू की रिपोर्ट।